रायजो नाङैनो गुबुन गुबुन जिल्लाफोराव उन्दै बैसोआव हाबा खालामनाय बे फिसायखौ हमनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन जिल्लाफोराव उन्दै बैसोआव हाबा खालामनाय थामहिनबा 18 बोसोरनि सिङाव हाबा खालामनाय जे फिसायफोरखौ हमनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बे समावनो मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। ससियेल मिडियायाव थामहिनबा समाजारि बिजोङाव बे भिडिअ गोबां फोसाव जाबाय आरो बे समाव नोंथांमोनो बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगोन आरो बे भिडिअआव नुनो मोनदों दि क'क्राझार थानायाव बिप्लब सरकार मुंनि सासे वार्डेना 100 रां लानायाव सोराङाव फैदों। नोंगौ नोंथांमोनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों। प्रदीप चक्रवर्ती मुंनि थामहिनबा प्रदीप चक्रवर्ती बिथांखौ फिसाय थामहिनबा बिथांखौ हमनाय जादोंमोन उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि दायाव बिथांखौ जोबथेसालियाव हमनाय जादोंमोन थामहिनबा दोननाय जादोंमोन आरो बेखौ लोगो हमनो दुल्लाल चक्रवर्ती आरो कंकेश्वर रायआ बिथांखौ लोगो हमनो थाखाय फैदोंमोन आरो बेवहायनो वार्डेन बिप्लब सरकारा 100 रां घुस लादों आरो बे घुस लानानै बिथांमोनखौ प्रदीप चक्रवर्तीखौ लोगो हमनो थाखाय बिथाङा गनायथि होदों। बे समाव बे भिडिअआ समाजारि बिजोङाव गोबां फोसावजादों आरो बे फोसावजानाय लोगो लोगोनो गोबांनि गेजेराव मोनसे सोंलु सिखांदों जे सासे गोरिब सुबुङा माबोरैहाय बै जाय बिथांमोना हमजादों बे हमजादों बिथांमोनखौ जुदि बिथांमोननो फैसा होनानै वार्डेननो फैसा होनानै जुदि हाबनो गोनां जायोबा थामहिनबा बिथांमोनखौ लोगो हमनो गोनां जायोब्ला माबोरैहाय बिथांमोनखौ लोगो हमनो हागोन थामहिनबा माबोरैहाय बिथांमोनखौ जाय बिथांमोना जेलाव थादों बिथांमोनखौ बोरै लोगो हमनो हागोन होननानै मोनसे सोंलु सिखांदों। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय सासे वार्डेना फैसा लानाय थामहिनबा बिथाङा रां होनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय रां दिहुननानै स्पिनिफ्राय रां दिहुननानै बिथाङा रां होनायखौ नुनो मोनदों। बेवहाय वार्डेन नैबे बिप्लब सरकारा 100 रां लानानै बिथांखौ लोगो हमनाय बेखौ नुनो मोनदों। नोंगौ बे भिडिअआ समाजारि बिजोङाव गोबां फोसावजादों आरो मोनसे सोंलु सिखांदों जे सासे गोरिब सुबुङा माबोरैहाय सासे दायनिगिरिखौ थामहिनबा जोबथेसालियाव थानायखौ जुदि घुस लानानै बेखौ लोगो हमनो होयोब्ला माबोरै जागोन बे मोनसे गोबांनि गेजेराव सोंलु सिखांदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे भिजुअलखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय थादों आरो बे समाजारि बिजोङाव गोबां फोसावजादों आरो बेखौ लानानैनो क'क्राझारनि एडिसि बिथाङा मा फोरमायगोन नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिगोन आरो बेनि गेजेरजोंनो क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली डेका बिथाङाबो मा फोरमायखो क'क्राझार जिल्लानि बर्नाली डेका जिल्ला बेंगिरि बे जिल्ला बेंगिरिया बे आयदाखौ लानानै बे घुस जानाय 100 रां घुस जानायखौ लानानै मा फोरमायखो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन आरो बेखौ लानानैनो नैबे बिप्लब सरकारखौ बे समाव सोंनाय फिननाय हाबाफारिया सोलिबाय थादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों आरो बे समाव एडिसि बिथां आरो क'क्राझार जिल्ला बेंगिरिया मा फोरमायखो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। ডিউটি থকা ইয়াৰে আমাৰ পোৱা গ'ল জেইল ৱাৰ্ডাৰ আছিলে তেওঁৰ নাম বিপ্লৱ চৰকাৰ হয়। তেওঁ সুধিলোঁ মই বোলে আপুনি এইটো এনেকৈ এই পইচা যে লৈছে মানুহজনৰ পৰা কি মানে এইটো কি কাৰণত ল'লে আপুনি পইচাটো তো তেওঁ ক'লে বোলে কি এইটো এই তেওঁ কোৱা কথা হৈছে কি জেলৰ মানে যিবিলাক ইনমেটছ আছে ইয়াতে UTP যিবিলাক আছে আৰু তো তেওঁলোকৰ কিবা ধৰক গাৰ্জেনে দিব দিয়ে বা কিবা ধৰক খোৱা বস্তু কিনিবৰ কাৰণে বা কেণ্টিনৰ বাকী তেনেকুৱা কিবা ক'লে আৰু তো মই ক'লোঁ বোলে আপুনি এই ভিডিঅ'টো যিটো আহিল তেওঁৰ পইচাটো আপুনি কিয় ল'লে বা তেওঁক আপুনি পইচাটো দিলে নেকি তো তেওঁ ক'লে বোলে কি মইতো বহুতৰে পইচা লৈছোঁ তেনেকৈ লৈ পেলাই কথাটো অকণমান কণ্ট্ৰাডিক্টৰী আৰু তো বস্তুটো ইনকুৱাৰী লেভেলত আছে। মই বাকী আপোনাৰ এই যিজন মানুহ ভিডিঅ'টোত আহিছিলে তেখেতৰ লগতো মই কণ্টেক্ট কৰাৰ চেষ্টা কৰিছোঁ। তো তেওঁৰো মই এটা ষ্টেটমেণ্ট ল'ম, ইয়াৰ পৰা মই ৰিটেন ষ্টেটমেণ্ট এটা লৈছোঁ আৰু বাকী আমাৰ যিজন ইয়াতে মানুহ আছে তাৰমানে তেওঁ তাৰ হেৰি হয় বুলি ক'লে এই যিজনে ভিজিট কৰিব আহিছিলে তেওঁৰ কাজিন ব্ৰাদাৰ নে কি হয় তো তেওঁলোকৰ লগতো মই ফোনত কণ্টেক্ট কৰিছোঁ। কালি মই ষ্টেটমেণ্ট ল'ম তেওঁলোকৰো তেতিয়া আচল হেৰিটো আহিব আৰু কিন্তু তেওঁ পইচাটো লোৱা বুলি স্বীকাৰ কৰিছে। তেওঁ 100 টকা এটা লৈছে হেৰিৰ পৰা এই ভিজিটৰজন আছিলে আপোনাৰ দুলাল চক্ৰৱৰ্তী আছিলে নেকি দুলাল চক্ৰৱৰ্তীৰ পৰা লৈছে তেনেকুৱা আৰু চিঠিলাৰ পৰা আহিছে। তেওঁৰ লগত আৰু এজন আহিছিলে
মই তেওঁৰ লগত ফোনত কথা পাতিলোঁ কনকেশ্বৰ ৰয় লগত মই কনকেশ্বৰক মই মাতিছোঁ তেখেত আহিব তেখেতৰ পৰা ষ্টেটমেণ্ট এটা ল'লে মই গোটেই বস্তুটো কম্পাইল কৰি এটা মই ৰিপৰ্ট মই বনাব পাৰিম আৰু সত্য প্ৰমাণিত হ'লে ছাছপেনশ্যন কৰাৰ সম্ভাৱনা ডেফিনেটলি হ'ব মই আই জি মেডামৰ লগতো কথা পাতিলোঁ ফোনতে ডি চি মেডামৰ নিৰ্দেশতো আহিলোৱে মই তো গোটেইখিনি বস্তু কম্পাইল কৰি এটা ৰিপৰ্ট ছাবমিট কৰিম মই তাৰপিছত মানে ডিপাৰ্টমেণ্টেলি যিটো হয় সেইটো প্ৰচিডিউৰ ফ'ল' কৰা হ'ব আৰু বাল্য বিবাহ ইয়াত লৈ অনা হৈছিল এইটো চাবৰ কাৰণে হয় তেওঁ 4 তাৰিখে তেওঁ শ্বিফ্ট হৈছিল ইয়াতে প্ৰদীপ চক্ৰৱৰ্তী যিজন মানুহ ইয়াতে আছে তেওঁ মানে বাল্য বিবাহৰ হেৰিতে অনা হৈছিল ইয়াতে পূজাৰী হয় বুলি ক'লে তেওঁ হয় ভিডিঅ'টো জাষ্ট মই দেখিবলৈ পাইছোঁ আৰু অলৰেডি আমাৰ ADC লেভেলত এটা মেজিষ্ট্ৰিয়েল এনকুৱাৰী দিয়া হৈছে তেখেত ইতিমধ্যে আগবাঢ়ি গৈছে মেটাৰটো তদন্ত কৰাৰ কাৰণে আৰু IG প্ৰিজেন্সলৈও কথাটো জনোৱা হৈছে যাতে কমপ্লেইনটো যদি অভিযোগ যদি সত্য পোৱা যায় তেখেতেও বিহিত ব্যৱস্থা ল'ব বুলি আশ্বাসন দিছে মানে এতিয়া আমি ৰিপৰ্টটো দিয়াৰ পিছত IG প্ৰিজেন্সে কৰিব তেওঁলোকৰ ষ্টাফ তো তেওঁলোকে যি হেৰি দিয়ে